हेलो। का हो अभी तक टाइम मिलल फोन करेला। फोन तो कर लियो तो उठैलू ना तो। अब फिर फोन करत है, बतावा का समाचार बोलो। समाचार सब ठीक है बा, तारा खानी थोड़े बा। कलेक्टी के बम बम भरल लोग ना, दोनों मामा भगिना। अब ये कराई काम कर देना है, सब काम कर मामा भगिना दोनों सुने में लगे पी के एकदम बम बम भइल बरल लोग। हमने बस ठीक है बम बम भइल बरल कैसे। हाँ ठीक है दोनों आदमी के। तू अभी तक का कर रहलू, सुतले रहू का? अभी सुतर हम जा तारा पगलाइल बड़ ना। तो फोनवा ना उठैलू। ओने रलख वैसे के चलते। हम कहीं कि नया साल में तू बदल जेबू का? बाप रे बाप, हम नया साल में बदलब ना। जैसे नया साल आई पुराना साल चल जाई। वैसे जो दिन चला था तब दिन। हाँ और सब बोला ठीक ठाक बारू में? हाँ तो ठीक ठाक में हम तो कर हम बोला। ठंडा होने कुहा गिरा था। एने आजे कुहे लागल हो ठीक बा। हाँ एनियो पूरा अंधार कैले है। एनियो अंधार कैले है पूरा। हाँ एना गौर कैले ठीक बा, कुहा घेर ले है। ओने तो बिल्डिंग है पटना में बड़ बड़, तो ओने कैसे कुहा घेर ले है? तो हो का लौकत नहीं मने बिल्डिंग है तो लौकी लौकवा न करे यहाँ को कहूँ धो देबो। हाँ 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 बोला। सोचा तो नहीं कि कहाँ बारी रेशमा जी मैडम फोन ना बाप रे उठैली। बाप, हमने हम बउआ दे रहा बउआ पूरा न कोई बोल न तब मोबाइल वाले ले लो टाइम देखे रखी में से देख ना को बोल था। हां तो टाइम देख लेता है ना, तो देखी ना टाइम 6-7 साल के लड़का बोल तो देखी ना, अब ना बुझे तो कहिया होते सही बात। ओकर तो समय देखे का बोलली पढ़त रहलै न तब वही से समय देखले कि कितना बजत है नहीं बजत है। ऐसे के चलते कहा हवन तो कि ओकर मामा जी वो नया लड़की पटावे के चक्कर में पड़ल है। नया लड़की पटावे तार मामा जी। हाँ काले से दाढ़ी उड़ी छिलवा के जीन्स पहिर के जाई तो एगो पासी टोली में लड़की आयल बिया। ओकरे धर पकड़ करत हवा। ठीक है तो यही सब करही के चाहिए बिना कहे कहाँ है ना। ना तो हमारा ई सब से हम सोचे कि कहे तू लोग काम करे गइल बा लोग ठीक वैसे हम फोन ना कइनी। काले कहाँ काम रहलवा ये पिया कर ओकरा बाद में पता लागल कि सब दोनों बैठ के पार्टी मनावत हो तो ठीक है मन ठीक है भाई। कैसे पता लागल तारा? मैंने पता लागल हमरा कि पार्टी मनावत लोग बैठ के ठीक है मनावे के चाहिए पार्टी मामा भगना के। आवा तुम पार्टी मनावे नया साल के। बाप बाप हम पार्टी ना मनाइला का हम यहाँ खाए के ठीक खइले नहीं गए तो पत्ता पार्टी मना देगा। पार्टी नया साल में मुर्गा भुजाई। बिहार में दारू तो बंदे बा। दारू के कहता कि बंद बा हो बिहार में बंद है। बहुत हम दारू बंद नहीं के ठीक बा। हाँ दारू बंद बा। दारू बंद नहीं के कहूँ बंद नहीं के ठीक। ई तोहरा कैसे पता बा? तुम पिए हमरा तोहरा कैसे पता बा जानत हम जहां देखो का बोलला हम नहीं अपना घरे रही तो लोग कहे कि नहीं मिलला। अरे पूरा एगो गाँव बा ठीक बा। हम ज्यादा नेस्टर सब बारन सन नेटुआ बारन सन मैंने सब जात बारन सन ठीक बा ठीक। तो जानता रहता मान के चला कि जहाँ काम करला तो आदमी के बातें पर बात कोनो बात नहीं खुलेला ठीक बा। तो एगो फेरी की रिसोर्ट से करता ठीक बा। तो दारू के चिन्हत रहलन ठीक बा। तो ढार के पियावत रहलन नु तो हमरा के पुलिस पकड़ ले रहे।
दारू। हाँ तो कितना 10,000 की कितना तो लगल आई के बाद छपरा लेके चल गए। हाँ तो मैंने अलन खुद के तनी का कि सोचता नहीं। हाँ कहाँ मत पूछी महाराज रहोगा हमरा के कि देखी ना ऐसे ऐसे रही है दादा आवत रही है मैंने तब हमें पुलिस पकड़ तो लेके चलता बेल उल करके ठीक बा। हाँ तब जानता तो हम नहीं जानते रहे तो ठीक है हई क्या बोला सारा मेस्तर के लड़के हमारे साथ काम करत रहे ठीक बा। काची के अब लड़के तो टीबो हां काची के लड़के मेस्तर के लड़के अच्छा हमारे साथ दूसरा 12 साहब ठीक है तो काम करत रहे। तो उन एगो लड़का से बतियात रहे ठीक बा में ठेकेदार रहे बतियात रहे तो हम तो कुछ ना बोले हम काहे कोनो के बारे में बोले का दरकार बा वो अपन कुछ भी करो चाहे हम कुछ भी करो कोनो से का दरकार बा के कैसे जान ना बस जे के कुछ ना पढ़ा खाली से नहीं तो मालिक से जोड़ देली सब ये ओकरे से बताओ हमें ना हमरा का हो से हम आज तक ले देखा काम कइला कहम बगैर कोई हम शिकायत ना बतिले ठीक भाई हमारे रिकॉर्ड बा ठीक बा। आज भी हम हट गए अरुण साहब हैं तो अरुण साहब कहलन कि हां एगो लड़की रहे किसरा है ठीक बा कि कोनो लेबर से शिकायत ना बतियावे हमरा के माने ना कहे लगे कुछ को बिया ओ होइसे कलवा हो होइसे एक बार में हो बिया ऐसे कलवा कही ठीक बा हमरा का फायदा बा। अरे हम मालिक से कोनो बात कहन तो मालिक हमरा के दे दी पूरा के ना देही ना मालिक के पटा ले रहे ना। हाँ वो पटैले रहे ठीक बा मेरे मालिक के देख ले कि कमाई से मिलवे करिया मालिक जी कुछ हेल्प पाइए सब। हाँ कहबे कर ले बुढ़वा के जब तक इनसे कमी ना हो मन ठीक है तो हो हम ओकरा मुंह पर ले देखो हम तो हमसे मुंह पर से हम लिहाज कर ठीक बा बाप दाखिल ओकरा के हम समझत रहने ठीक बा उनसे कहम तो जान ना कि हमरा से अथी होला ठीक बा हमरा से बम खाला कोनो बात हमरा के बोला तो हम 10 गो बोली हन एगो हम जवाब दे सकत हैं ठीक बा। तो वो कोनो बात बोली हन तो पछे में बोली हन हमरा के मुंह पर अभी जानता अभी देखो अभी उनका पैसा कितना ले पता होता है हम 15,000 रुपया ले लेवानी सोच लो कोनो मालिक के दिन नहीं है कि हम फोन कर कही कि हाँ हमारा पैसा देबे कि नहीं देबे हैं अब फिर ओकरा बाद में हम गहना धैले बनी उनकरा बेटा का तबीयत खराब रहे तो हाँ अरे तो दूसरा आदमी है तो कहे कि हट गए तो हम पैसा दे एक दिन फोन ना कर ना। हाँ काहे से कि जाना तरन कि कहाँ भी रही तो हमारे पैसा दी ही कमाई तो खाली ओकरा बचे के जो है ठीक। हाँ तो वहां काची के काम करत रहल हो तबारी के तो मैं खाली लेडीज से रहली सब जात सब जी हो बाप रे बोरा से पैसा रखल हो ठीक बा तो उहे न पियावे ले जात रहो ओकरा के ठीक बा। तो हम कहीं ऐसे मां से कैसे ले जा ठीक बा के पियावे दारू कहले दारू मिलल चल हमरा गांव में अथी दारू टोलिए बतेगो ठीक तो जान तो बीबीपुर मीठेपुर ई सब लगले है कारखाना। एक दिन तारो मामा गल तो कहने की दारू पी बताओ तो हाँ दारू लिया हम कहने की चले एक दिन गए रहो ठीक बा। अरे बोले पर मत हम दारू के हम देख नहीं सकिले ठीक बा हम तो कहती नहीं के दारू ठीक बा तो कितना दीगिर कर लो ठीक लियो ना हम बात ना लेबो हां तो वैसे वजन मिलल ऐसे के चलता दारू तू पियत रहलू हां बजे पर हम दारू के हम हाथ भी ना लगाइला दूर के तो बात हो दारू पिए के तो अलग बात हो हराम हो दारू। हाँ बोलो हराम होइले हराम ना खा लो नाश्ता पानी कर लो चाय पिए गरन है बाजार पर बगे चाय पिए गरल अब थोड़ा नहा धोआ के फिर कहीं काम में निकलल जाए। हाँ तू अभी क्या करता है किचन में बा हम अभी रोटी बनावत नहीं आज हमें 5 बजे से नहीं टूटल ठीक बा तो टूट गए तो मोबाइल देखत रहनी ठीक बा। हाँ हाँ